राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी में आप सबन के स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। राजभर खातिर ई कुल माने नाई रखेला। सियासत खातिर ई कहल जाला कि एकर आपन कोनो चरित्र नाई होला, भालुक एकरे खातिर समय जगही और मनई ढेर माने रखेला। सियासत में अधिकतर निर्णय यही कुल आधार पर लिएबो करेला। उत्तर प्रदेश के सियासत में ऐसनका इक्के गो नेता बाणे जिनका नाम है ओम प्रकाश राजभर। इनके पार्टी के नाम है सुहेलदेव भारतीय समाज पार्टी। इनकर इतिहास एह बात के तस्दीक करेला कि इनकरा खातिर सियासी मर्यादा जैसन कोनो चीज़ मायने नहीं रखेला। इनकरा के समझे खातिर बस 2 गो विधानसभा कार्यकाल के समझे के पड़ी। 2017 में जब उत्तर प्रदेश में बीजेपी के सरकार में गोरखपुर के सांसद योगी आदित्यनाथ के मुख्यमंत्री बनावल गई तो वह सरकार में गठबंधन के सहयोगी होखले के नाते राजभर के भी कैबिनेट मंत्री बनावल गई। शुरुआती कुछ साल ही ले तो कुछ ठीक ठाक चलल, लेकिन बाद में अपने बड़बोलापन के चक्कर में ई मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के खटके लगना। ऐसनो एगो टाइम आइल जब इनके मंत्रिमंडल से अलग होके के पड़ल। अलग होते ही अखिलेश यादव के पल्लू थाम लेना। आज 2022 में दोनों जाने मिल के चुनाव लड़ लोग। आधा दर्जन से अधिका इनकर विधायक जीत के विधानसभा पहुँच गए हैं। चुनाव प्रचार के दौरान राजभर बीजेपी नेताओं में सबसे ढेर योगी आदित्यनाथ के टारगेट पर रखले रहना। उनकरा खातिर ऐसा बात बोलना जौन केहू के कहे के नहीं चाहिए। योगी के कहना कि जहाँ से आइल बाणा वही जब भेजब, बाबा जाएं मंदिर में पूजा पाठ करें, लेकिन अपनी आदत से मजबूर राजभर के ढेर दिन ले अखिलेशों से नहीं पटल। उन्हों के खिलाफत करे लगना। राष्ट्रपति चुनाव में तो बाकायदे गठबंधन के मर्यादा के खिलाफ जाके एनडीए गठबंधन के पक्ष में खड़ा हो गए न। जौने योगी के पानी पी पी के गरियावत रहना, अब उन्हीं के साथे खड़ा होके पड़ गई। मऊ जिला के घोसी विधानसभा उपचुनाव के ठीक पहले ही एनडीए खेमा के साथे आगे रहना। इनके उम्मीद रहे कि ये चुनाव वो हर हाल में जीत ली हैं और सरकार में फिर से मंत्री बन जी हैं, लेकिन भइल उल्टा। घोसी उपचुनाव जौन रहे उनमें एनडीए के हार हो गई और वही के साथे इनकर मंत्री बने के सपना भी चूर चूर हो गई। लेकिन बाद में धीरे धीरे परिस्थिति बदलल। लोकसभा चुनाव में पिछड़ा वर्ग के साधे खातिर गृह मंत्री अमित शाह और बीजेपी के अध्यक्ष जेपी नड्डा राजभर से बतियावल लोग। दिल्ली में मुलाकात के बाद राजभर मीडिया में फिर अपना के मंत्री बनौला के लेके प्रचारित करे लगना कि फलाने दिन मंत्री बनब, फलाने दिन मंत्री बनब। लेकिन जौन डेट बताऊँ ओकरे बीत गईले के बाद राजभर फिर पैतरा बदलना और अपने आदत के मुताबिक अब दबाव के राजनीति करे लगना। मीडिया से कहना कि हमसे औरी पार्टी के लोग मिलता, अब हमके तय करे के बा कि हम केकरे साथे रहीं। इतने नहीं, अभी माफिया डान मुख्तार के लड़का और उनकर विधायक अब्बास अंसारी के लेके परेशान चलते रहना कि माफिया डान ब्रजेश सिंह खातिर कहे लगना कि उनके पार्टी से वो लोकसभा चुनाव लड़ई हैं। लेकिन एकरे बाद थोड़े दिन बीतल हुई का भइल केहू जाने नहीं पावल और इनकर सुर बदल गई। चंद रोज पहले ले दबाव के राजनीति करे वाला राजभर अचानक शनिवार से ही कहे लगना कि वो गठबंधन के सहयोगी के रूप में ही लोकसभा चुनाव लड़ी हैं। यहाँ तक कहना कि मंत्री पद उनके खातिर कोनो माने नहीं रखेला। ये कुल पढ़ला के बाद राजभर के चरित्र बखूबी समझल जा सकेला। एक कार्यक्रम में बस इतना ही। फिर आपसे मुलाकात हुई यही चैनल पर, यही कार्यक्रम में। तब तक खातिर नमस्कार।